परिमशीला मूवीज राजा गोसैसीपुर मोबाइल नंबर 7081203652। देखिला फोटोआ रतिया में, देखिला फोटोआ रतिया में, जब याद तोहार तड़पावेला। जहिया से ससुरवा चली गईलू, जहिया से ससुरवा चली गईलू, बिना पियले ननी दिया बेला। जहिया से ससुरवा चली गईलू, बिना पियले ननी दिया बेला। परिमशीला मूवीज खान तुमके ना भूल सकेला। डीजे मूवीज खान। इतना गहराई प्यार के तू क्षण भर में कैसे भर दिहलू। देके धोखा ये पगला के पियावा के संग में चल दिहलू। इतना गहराई प्यार के तू क्षण भर में कैसे भर दिहलू। देके धोखा ये पगला के पियावा के संग में चल दिहलू। सोचीला जब जब बतिया तो, सोचीला जब जब बतिया तो, दिलवा में आग लगावेला। जहिया से ससुरवा चली गईलू, जहिया से ससुरवा चली गईलू, बिना पियले ननी दिया बेला। जहिया से ससुरवा चली गईलू, बिना पियले ननी दिया बेला। परिमशीला मूवीज राजा गोसैसीपुर मोबाइल नंबर 7081203652। नहीं जननी जे रहेला दिलवा में, ऊ होला न कबहू नसीब में। विश्वास न रहे कि छोड़ देबू, साथ रह के तू इतना करीब में। नहीं जननी जे रहेला दिलवा में, ऊ होला न कबहू नसीब में। विश्वास न रहे कि छोड़ देबू, साथ रह के तू इतना करीब में। मोगीज भाई प्रेमशीला धोखेबाज है। राइटर शत्रुधन अब नहीं, हाकिम कन्हैया के अब नहीं, दूसरा के सुरतिया भावेला। जहिया से ससुरवा चली गईलू, जहिया से ससुरवा चली गईलू, बिना पियले ननी दिया बेला। जहिया से ससुरवा चली गईलू, बिना पियले ननी दिया बेला। डीजे मूवीज खान।